तेरा कहने का मतलब के है? अगर तेरे में सुणन की हिम्मत है ना, तो सुन। हाँ, बोल। तेरी बुआ है ना, इस गांव में खसम बना रही सै। चुप। ईब भी बेरा ना के हो रहा है, रोज की रोज खून पी ले है, जमा बंद होण नै कोन देंदा। क्यां में दुखी हो रही है बुआ? अरे क्यां में दुखी हो रही हूँ, यो कितनी बारी दुखी करेगा मन्नै? सारी हाण देखूं जद टाइट होया रहवै है, बंद कोनी होंदा यो। तो बुआ, उस तो अमित तै कही थी, म्हारे इसमें ग्रीस कर दिए, वो भी काम में ध्यान ना देंदा कती भी। भाई, तम छोटे छोटे काम ना करते, तम बड्डे काम के करोगे फिर? न्यू बताओ। कोई बात कोनी बुआ, सांझ नै मैं ल्याऊंगा ग्रीस और फिर मैं करूंगा। भाई, फिर तू कर तगाजा करके, मेरे पै तो ना होंदा, हाथ दुखण लाग्या मेरा तो। कोई ना, इब तो होया गया। कर दे, जिसा होवै उसा कर दे। अर मेरी बात सुन। हाँ। तू न्यू बता, तू घेर में क्यों आया करे? घर नै बहू आ रही इब तो तेरे, अर होंदी सुहांदी छोरी रही जवान, आप कर लेंगी घेर का काम। आराम करण का टेम सै इब तेरा, बहुत साल काम कर लिया तन्नै। ए मेरा लाडला, कद समझेगा तू? घर की बड्डी हूँ, थम छोटे हो, तो बड्डे काम तो बड्डी ए करया करे, फिर के हो गया? तो मन्नै इसा है तो आराम करना, इसा है काम करना। तो बुआ, हैं? इसमें कौन सा बड्डा काम हो गया? भाई। न्यू कह बड्डे काम, आराम करया कर, बहुत साल लाग लपेट लगा ली तन्नै। इब भी नई नई बहू है वा, अर के घेर का काम करवाणा, सारी उमर उसे नै नहीं करना है। बुआ, दोनों नणद भावज आपे मिलके नै कर लेंगी। अर बुआ, किसे स्याणे माणस नै सही ए कही है, छोरी नै ले जाम दिए नै अर बहू नै ले आन दिए नै, इब ढील दे देगी ना बुआ, उसनै या आदत पड़ जाएगी, आगे तन्नै ही दुखी करेगी। ओहो बेटा, क्यों भड़क ले रहे हो तुम खामखा? फिर के हाड घिसै हैं मेरे? कोई बात कोनी बुआ, आगे तै घेर में ना आइए तू, अर चाल घर नै। अच्छा भाई, ठीक सै, चाल, थम ना मानो भाई। मानना वाली बात करे तो बुआ मानना, आप निपटा लेंगे, बच गया जणो सा। अच्छा, ठीक सै तो। भाभी। हाँ मंजू। बुआ कित जा रही है? बुआ तो घेर में जा रही है, के हो गया? आए भाभी, घेर में क्यां तै भेज दी बुआ? बुआ का सवेरे है ना सर दुखै था। ए, ज्यां तै तो भेज दी, थोड़ी देर जाओगी ना, आराम हो जाएगा। ना अड़ै चरणां पकड़ के बैठी रह पर। वा तो कोई दिक्कत कोनी, फिर भाभी आप ए करे हमारे घर का काम। बुआ ती गोली दे के थोड़ी देर रेस्ट करवा दे रे। कोई ना, आ जाओगी, गोली तो फिर भी दे देवांगे। मैं न्यू कहूँ, हाँ। तू बर्तन धो दे और मैं सब्जी चढ़ा के आ रही हूँ, सब्जी नै संभाल लियो एक बार जाके ना। मैं एक बार बुआ नै संभाल आऊँ जाके। बुआ का के संभालना, वो बालक थोड़ी सै, आ जाओगी हांड फिर के नै। ठीक सै भाभी। Our new कहूँ, हाँ। बर्तन धो के नै चून भे लिए, रोटी बनावांगे। Our new कह्या करै, माँ ना हो ना तो भाभी काम का लखण लगाया करै। फिर भाभी, मन्नै तो सारा काम करणा आवै है। बुआ नै है ना, मेरे तै सारा काम सिखा दिया था। ए, बुआ नै तो सिखा रखा है, जो बुआ नै काम सिखाया ना, उसतै काम थोड़ी चालेगा। इब नया नया काम चाल रहा है, वो सीख, सब्जी बनानी होई और रोटी गोल गोल बनाओगी ना, तो अच्छी लागेगी उड़ै जाके नै। तो भाभी, मैं कितनी बार रोटी बनाऊं, जद गोल ए तो बनाया करूं। मन्नै बेरा जिसी रोटी बनावै, कोई ना, मैं सिखा दूंगी जिसा काम ना आंदा। तू बर्तन धो दे और आ जा भीतर नै। ठीक सै भाभी। ले रे भाई, तो घाम भी कसूता हो रहा है। अरे बुआ, घाम कित देखेगा, तो मच्छर लड़ गया। अच्छा रे, मच्छर कितना आगे। बेरा ना। बुआ। ओ, हाँ। कड़ै जा रही थी तू? आए, घेर में जा रही थी। घेर में जा रही थी? हाँ। हाँ, थारे होंदे बुआ नै घेर में काम करणा पड़ै है। के करण गई थी बुआ तू घेर में? अरे के करूंगी, के खाली पड़ी आड़ै के करूंगी, न्यू तो बताओ तम। राम के नाम लिया कर बुआ। ओ, सही कहा बुआ। राम के नाम तो न्यू भी ले जांगे भाई, जरूरी थोड़ी ना काम ना करो, एक जगह बैठ जाओ। देख लो, फिर तो मन्नै कहोगे अक बुआ नै काम का लगा रही है। मन्नै नाटी थी, इनके सर में दर्द हो रहा है, अक आराम कर ले घर नै। ए, कुछ ना होता, कोई बात कोनी बेटी, तुम नई नई हो, तुमनै बाहर कित काढूं मैं? न्यू बताओ हमें। इन आली छोड़ तू। तन्नै बताई अक बेटा मेरे सर में दर्द हो रहा है, आसंग कोन्या मेरी। तो इसमें बताना के हुआ था? तो थारे तै क्यों बतावेगी? मैं रही, देखभाल तो मैं करूँ। तो तन्नै भी कोन्या जिक्रा करया, कम तै कम तू ए बता देंदी। अरे, तू बहू का क्यों सर पर चढ़न लाग रहा है? के गोली लाग रही है मेरे सर में, दर्द तो होया होगा, गोली दे दे, ल्या के नै खा के नै सो जाऊंगी आराम तै। बुआ, गोली लिए तो कोई आराम कोनी होवे। कई बार देख लिया मन्नै, तेरे सिर में दर्द रहे। तू एक काम कर, रोटी खा और तेरा टेस्ट करवा के ल्याऊंगा आज। ओहो, क्यों परेशान हो रहे हो? किमे कोनी बेटा, ठीक हो जाएंगे, मेरा तो रोज का काम है। आज तो छोटी चीज सै, उभरै पाछै घणी बड्डी हो जाएगी। किमे ना होंदी है, घर में दवाई धरी है, वा दे दूंगी और थोड़ी देर सर दबा दूंगी, आराम हो जाएगा। बस। हाँ। क्यों धूप में नहाण लाग रहे हो, दूना सर में दर्द होगा। अरे तो किसी बेहूदी बात कर ले बुआ, तू इन्हें समझा ले। अरे बेटा, क्यों परेशान हो रहा? जा बेटा, तू काम कर ले, ये तो हो रहा बावला है, अब तू काम कर ले तेरा, जाके जा। माड़ी कड़क सी चाय बना दे और दो एक रोटी सेक दे। ठीक सै, आ जा बुआ, भीतरे दे दूंगी चाय। चल तू भीतर चाल, या मेरी बेटी तो बेरा कोनी के सेवा करेगी। दूना सर में दर्द करेगा, थमने भी पीनी के चाय? हाँ, दूणा सिर में दर्द करूँगा मैं तो। किमे ना करता, ये तो मेरा चांद है, मेरा लाडला है यो। आजा तू। किमे नहीं, चल आजा। क्यों गरम हो रहा है? पीवांगे चा भीतर नै। बना ले, इतना लोट रहा हूँ। लोट जा तो। बेबे। हाँ भाई। के करण लाग रही है? अरे बर्तनां का लाग रही हूँ। इतना घाम में बर्तन धोवेगी? ना। छाया में धर के धो ले रे बेबे, देखिए कितना घाम हो रहा है। अरे छाया है मेरे पे तो। छाया तो है, मैं न्यू कहूँ था, मेरे लत्ते कोनी धो राखे बेबे? लत्ते तो धो राखे हैं भाई। कड़े धो राखे, कोनी धो राखे? मैंने भाभी तै कही भी थी, भाभी मेरे लत्ते धो दिए, ना धोए। के बेरा, कल भाभी न्यू बोली मैं मशीन लगाऊं, फिर तेरे लत्ते कोनी धोए उसने? मन्ने तो न्यू कही थी भाभी, लत्त्यां ने धो दिए अर प्रेस मार दिए, मन्ने कल कॉलेज में जाणा है। भाई, सांझी लाग तो रही थी 8 एक बजे प्रेस के भी। के बेरा कोनी याद रही होगी रे। तू भी तो कर लिया कर ना किमे काम, तू धो दिया कर। Our new है, भाभी ने तो घणा ए काम हो जा, घर का भी अर बाहर का भी। अरे मैं भाभी ने काम कोनी करवांदी, किसी बात करे जावे तू भी। के बेरा बेबे, मन्ने तो तू बैठी दिखी जाए, आज तो फिर भी कासण धोण लाग रही है। तो मेर लिया करे बेबे की, सारा काम करण लाग रही घर का। मेर क्यां की ल्यूं, ठीक सै, काम सीखेगी तो अगला घर गाळ कोनी खावेगी। अच्छा रे, तू तो किमे घणा ए बड़ा कोनी हो गया? बड़ा तो होऊंगा बेबे। बड्डी सूं मैं तेरे तै, लेक्चर देण लाग रहा मन्ने। कर दूंगी मैं प्रेस, इब भी पहर के जागा के? इब्बे पहर के जाऊं रे, वो नए कुर्ते काढ दे अलमारी में तै, इब धोए को राखे, ये तो नए पहरने पड़ेंगे। नया का तो भाई प्रेस करके फिर धर राखी है, पहर जा उनने। तो काढ के भी तो दे दे। ए भगवान, तेरा छोटा छोटा काम मैं करूँ के इब? तड़कै नै बहू आ जाएगी, वा कोनी करेगी, आजकल की बहू इसी आवे। तो बहू ने के हम धोकण खातर ले आवांगे? फिर तू बेबे ने याद कर कर रोवेगा। बेबे तो याद आया ए करे, न्यू कह्या करे बेबे, देख, पहली तो बेबे लाग्या करे भुंडी, उनके गेला लड़ाई कराई जावां हां। अर पाछे जाए पाछे तो याद आया करे, देख मेरी बेबे थी, हम न्यू खेल्या करदे, हम न्यू आपस में एक दूसरे की टांग खींचा करदे। या बात तो है भाई, याद आवे सारी। फिर बाकी मैं के ब्याह करवाऊंगी? क्यों, तू ब्याह क्यों कोनी करवावे? मैं कोनी करवाऊं ब्याह ब्यू। ब्याह तो सबका होया करे बेबे, किसी बात करण लाग रही तू? बुआ ने ब्याह करवाया? कोनी करवाया ने, इब ती उरे रवे ने, तो फिर मैं भी कोनी करवाऊं ब्याह। बुआ ने तो अपनी खातर कोनी करवाया। अच्छा। और के? फिर न्यू तो मन्ने बेरा ए है, फिर इब कर देंगे बुआ का ब्याह। इब तो आपे बड़े बड़े हो गए। बुआ तो भाई आप ही बुआ बड्डी है, और बड्डी ने तो हम किमे कह कोनी सकदे, तमने तो हम कह ही सकां हां। अच्छा चल छोड़, के आज कॉलेज में? कॉलेज में सै आज पार्टी। अच्छा, जदे तू प्रेस कर करके मांगे है ना। बेरा ना कित फूक राखी है। के ढूंढण लाग रहे? जराब ढूंढूं था, खजाना तो कोए धर कोनी राख्या इसमें। तो फिर मन्ने पूछ लेंदे कित धरी है। तमने न्यू बेरा अलमारी में मैं जराब ना टेक्या करूं। हाँ तो देवी के सिर पर धर के हांडे उनने? बाहर वा जाली धरी है ना, उसमें धरी है जराब। मेरे पे पूछ लिया करो किमे ना पावे तो। म्हारी तो इस अलमारी में ही पड़ी रहा करती। इब तन्ने न्यारे न्यारे चोचले भावे हैं, तो उसका मन्ने के बेरा। उनने आड़े धरी रहण दिया कर। हो रहे हैं तेरे जाले। ये जाले जूले चोचले ना होंदे, सामान है ना टाइम पे पा जा ना, वो ही ठीक रहा करे। तो पा गया के टाइम पे? इब मन्ने जरूरत थी, इब पाई कोनी। तो थम मेरे पे कह देंदे, अक मैं दे देंदी सामान। अरे देवी, तू काम लाग रही थी, मन्ने सोची क्यां ने दुखी करी, आड़े पा जाएंगी। ठीक है, लुगाई ने क्यां खातर लेके आया करें? किसी बात करण लाग रही है तू? तू तो न्यू कहण लाग रही है अक जणू मन्ने आंदे पराई कर दी हो तू। देख, मानूं हूँ, तू हारी है, पर हमने आदत कोन्या, शुरू तै न्यू करदे आए हां। तो आदत गेरो ना, कद गेरोगे? मैं तो गेर ल्यूंगा आदत देवी जी, एक आदत आप और गेर ल्यो। या अच्छी बात कोनी। लुगाई के आगे हाथ जोड़ूं हूँ। अरे प्यार में जोड़ूं हूँ, कोई गलती थोड़ी कर राखी है मन्ने। मैं न्यू कहूँ हूँ, देख, बुआ ने बहुत साल हो गया काम करदे करदे दुखी होंदे। ये बुआ ने, ने तू काम करे ने तो भी नाट जाया कर। इस बात पे चल तू बुआ के लड़ लिया कर, अक कदे बुआ कोई जरूरत कोनी तन्ने काम करण की। अच्छा, इब थम न्यू कहना चाहो हो अक बुआ पे काम मैं करवाऊं? मैं न्यू कोनी कहंदा तू काम करवावे है, बुआ ने शुरू तै आदत है, इब वा आदत तन्ने छुटवानी पड़ेगी। इब हम सारे बराबर के हो रहे हैं, इब न्यू काम करदी बुआ अच्छी थोड़ी लागे है। देख, ना तो मैं पाछे तै कहंदी और ना आगे तै कहंदी, मैं थारे धोरे कहूँ थी ना बुआ ने, मैं बुआ घेर में के करण गई थी, मैं रही तो ना मंजू चली जांदी गेली मेरे। हाँ, वाए तो चीज समझाण लाग रहा हूँ ना मैं तन्ने। बुआ ने धक्का दे अच्छा कमरा में रोक जाया कर, कह दे बुआ तू आराम कर, तन्ने किमे खाणा है, पीणा है, ओढ़णा है, पहरणा, तू मन्ने बता, मैं करूंगी सारा। इब देख, इस घर में बहू बन के आई है, तो सारी जिम्मेदारी तन्ने उठाणी पड़ेगी। तो उठाण तो लाग रही मैं, और सारा काम टाइम पे करूँ हूँ। या चीज देख, मन्ने भी बेरा तू सारा टाइम पे करे है, मैं न्यू कोन्या कहंदा अक तेरे में कोई कमी है, तेरे में कोई कमी बता भी नहीं सकता। मेरे में पावै भी कोनी कदे कमी। बस, या ही उम्मीद सै मन्नै तेरे तै, अक तू इस घर नै बांध कर राखिए, जिस तरह आज तई बुआ नै बांध कर राख्या है, किसे नै कोई उलाहने का मौका ना दिए। ठीक, अर दूसरी चीज एक और समझा दूं तन्नै, गाम में कई लुगाई इसी हैं, गाम की तो छोड़, अपणे पान्ने में, जो बकाई बहुत मारया करै, उन तै माड़ी ही बच कर रहिए। देखो जी, ना तो मन्नै लुगाइयां की तरह चुगली चाटी करनी आंदी, अर ना मन्नै ये पसंद है। बस, मन्नै तेरे तै या ही उम्मीद है। क्यों, मेरी बुआ की भी याए सोच रही है, अर उसनै नू सोची थी, अर मेरे तो बहू भी इसी आ जा, अर भगवान नै उसकी सुण ली। अच्छा, नू बताओ, बुआ कुंवारी क्यां तै है? बाबू नै ब्याह क्यां तै ना करया उसका? जब हम छोटे छोटे थे ना, जब दिवाली तै दो तीन दिन पहले बाबू अर माँ शहर में सामान लेण नै जावैं थे, तो एक ट्रक आला बाबू की साइकिल कै फेट मार गया था। तो जब पाछै बुआ नै म्हारे ताईं संभाल्या है, अक बोल्या, किसके सहारे छोड़ूं, काल नै मैं ब्याह कर लूंगी, तो थम किसके लागोगे, अर के बेरा अगला खानदान मन्नै किसा मिलै। बस उस दिन के बाद बुआ नै याए सोच राखी है, अक मेरे तो थम ए तीनों हो जो हो। देख ना। मेरी बुआ नै बहुत दुख देख्या है। सही कहवै है, इसी बुआ है ना, भाग आळ्यां नै मिल्या करै, अर वा बुआ आपां नै मिल रही है, आपां कितने खुशनसीब हां। सही कहै, जब भी तो मैं तेरे तै कहूँ हूँ, मेरी बुआ नै कोई दुख ना देखण दिए, चाहे तो हमनै अपणी नाड़ तार के देणी पड़ी हो, जब अपणी बुआ की जिंदगी बचाणी पड़ गई ना हमनै, तो हम अपणा सब किमे लुटा देंगे। अर रही बात ब्याह की, इब भी कई बै जिक्रा कर लिया, काका भी आ जाए कई बै कहण नै, कर ल्यो थारी बुआ तै बात। क्यों, काका नै तो बुआ धमका दे है जब बे, अक भाई थम तो मन्नै आड़े तै ताड़ना चाहो। वो नू सोचै, अक बाळकां की ए मान ले, पर बुआ तो एक ए बात कहै, जब तक तीनों दोनों नै और ना ब्याह दूंगी ना, इतने भाई मैं कुछ नहीं सोचती। अर बोले, इब तो मेरी उम्र ए जा ली, इब मैं के करूंगी? उम्र क्यों जा ली? अर देख, इब तो अपणा भी सही घर बस गया, अर बुआ का भी घर बसवाणा चाहिए आपां नै। अर नू कत्ती बैठेगी वा, जिंदगी बहुत बड़ी होवै है, एकली पर जिंदगी ना कट्या करै। सोच तो मैं भी याए रहा हूँ, पर मैं तो जब भी बुआ आगे जिक्रा ठाऊँ हूँ, बुआ नू कह दे, बस, इब तो थम बड्डे होगे, मैं लागू ही के हूँ, जो मेरी पूछ करोगे थम, थम ए फैसले ले लो सारे। वही ये बात कह दे, फेर भीतरला रुक जा है, अक ना। कोई ना, थम टेंशन ना लो, चलो, जराब दूंगी थारे तै। ठीक। इस बारे में तो बाद में बात करांगे। चल। सुरेश है? आ जा भाई। हाय पुष्पा। हाँ। कित गया सुरेश? भाई, वो तो बाहर नै जा रहा है। बाहर नै जा रहा है? हाँ, आजा, बैठ जा। हाँ, ये? कुर्सी ले ले। कुर्सी तो ले लूंगा, तू भी लिया कुर्सी कर। हाँ, मैं भी ले आऊँ कुर्सी। ले बोल, ये तो बहू आ रही है, तो भी इस छोरे का हाड़ नहीं डटता काम करे बिना। हाँ, न्यू बता। हाँ भाई। ये तो भतीजा ब्याह लिया, बहू आ रही है, ये भी तू बुआरी करे, तू ही लागी रहा है। अरे भाई, फिर क्या हो गया तो? के मेरे किमे हाड़ घसे हैं? हैं, बेचारी सारी हाण लागी रहे हैं ये भी। हैं? पुष्पा, तन्ने जो तेरे भतीजा भतीजियां खातर कर दिया ना, कोई बुआ नहीं कर सकती। अर मैं तो न्यू कहूँ बावली तन्ने, इब भी कर ले ब्याह, अपणा घर बसा ले तू भी। देख, तेरे भतीजे का सुथरा घर बस गया है। क्यों बैठी सै बावली? आज इन्नै बढ़िया लागै सै, अर काल नै बहुआं नै बोझ हो जाएगी। भाई, इसी कोई बात कोनी, गलत ना सोचो थम। ये बहू है ना, जमा नू राखां हाथां पे, भतीजे भी नुए अर बहू भी नुए। आई, हैं? तन्ने न्यू तो सुण्या है ना, बेटी बाप के घर में कद लग बैठी रहेगी, अर छोरा कवारा रह जाया करे, छोरी नहीं। बावली, क्यों नई रीत चलाण लाग रही है तू कुणबे में? ले भाई, ये तो बालक सै ना, ये मेरी जान है। मेरे भाई भाभी मरे हैं ना जित्ते, बस नू समझ ले, मैं तो इनमें जमा नू कसूती रम रही हूँ। मैं इनके बिना एक मिनट नहीं रह सकती, ना मैं इन्हें दुखी देख कर राजी भाई। हैं? भाई, देख, इस बात का तो सारा जिक्रा चाल रहा है। अक भाई पुष्पा ने जो अपने भतीजा भतीजियां खातर कर दिया ना, उनकी खुशियां खातर अपनी भी खुशी खो दी। तो बावली, इब तेरे भतीजे का सुथरा घर बस गया, बहू आ गई, घर ने संभाल भी लेगी, तेरे भतीजे का घर भी बस जाए और तेरा भी बस जाएगा। एक तीर तै दो निशाने लाग जाएंगे। अरे भाई, आधी तो मेरी कट गई, अरे आधी हो रही है, या और सोल करके ना, या भी काट लेंगे। ये म्हारा वा संतरो नहीं ब्याह रखी है, उसका देवर सै। अच्छा। जब करवावे तो ये भी बात चला लूंगा बावली। अरे भाई, के बुढ़ापा में किसी बात कर रहा है तू, नू तो बता दे एक बार। क्या का बुढ़ापा? करवाती मैं ब्याह भी, बस मेरी तो जिंदगी इनमें कट जाए, बालकां में मैं राजी हूँ। मन्ने इब किमे नहीं चाहिए बस। ये बालक गाल में लिकड़े है ना, सारे गाम के टोकै हैं इनने। अक थारी बुआ ने इब तो ब्याह दियो, तम ब्याह दे इब तो बुआ ने, कि कोई मतलब ही कहेगा, कोई किमे, बावली सोच तू। अरे भाई, गाम आळां की तो आदत होवे है बोलण की। बोले जागी मेरे के ले है, इस तै सुनेंगे, इस तै काट देंगे। भतीजा तो ब्याह दिया, देहली तो इब लग कवारी पड़ी सै, जब तक छोरी ना ब्याह दे, इतने देहली ब्याही ए ना मानी जांदी। भाई, मैं सच्ची बताऊं हूँ, मेरा तो कति भी जी नहीं करता, देख, मेरा बालकां नै छोड़न नै, ठीक सै। और आगे और मालिक का हाथ में, के करेगा, क्यूकर रखेगा, क्यूकर मेरा बुढ़ापा कटेगा, वो आगे की आगे मन्ने नहीं बेरा के। और मेरे तो वो सुरेश न्यू कह था, वो मंजूर, वो अमित भी न्यू कह है। ये मैंने मंजू के रिश्ते का जिक्र चलाया था। अच्छा। बोला, वो न्यू कह है, काका, जब तक मेरी बुआ ब्याह नहीं करेगी ना, इतने ये ब्याह कोनी करते दोनों। और ना मैं ब्याहना चाहता इनने, पहले मेरी बुआ का ब्याह करूंगा। देख, अच्छी किस्मत सै तेरी बावली, भतीजा भतीजी इतने लाड प्यार करें तेरे तै, और तू भतीजा भतीजियां। सै तो भाई, पर कोनी आत्मा ना मानती। देख, सही बताऊं तो बालक तो वाए बात दिखे हैं आके भाई, मेरी बुआ ने म्हारा खातर जिंदगी खराब कर रखी है आपकी। पर के करूँ, इब इन्ने छोड़न ने तो जी ना करता मेरा। और के करना ब्याह करके ने? भाई, हैं? तू ना माने किस्से की भी। सुरेश आओ ना, उन्हें बता दिए। अच्छा। न्यू कह तेरा काका आया था भाई, अच्छा। एक बार आ जाएगा। वो ठीक सै। थोड़ी बाड़ी बूड़ी का वो हिसाब किताब सा करवाना है उसका। अच्छा, अच्छा। हाँ, वो म्हारे कोनी ना छोरा गया, इब ना तो तेरी भाभी ने के में लखणा आंदा, ना मन्ने के में लखणा आंदा। वो हिसाब सा जुड़वा लेंगे, बीज ब्याद ले आए थे, कदे बाणिया हेर फेर कर रहा हो। अच्छा, अच्छा। हाँ, कहंदा हाँ ये भाई, चाय बना दूं रे? ना, ये चाय कोनी पीवा, पर न्यू बता, बहू सेवा तो ठीक करे सै तेरी? ओ, दाऊ सेवा करे जमा, जद्दे तो मौज करी, दिखे कोनी, सारे पै लाली आ रही है, बहू आया पाछे। बढ़िया है बेबे, देख, बड़ी दुख पाई सै, ये बहू के राज में सुख पा जाएगी ना, तो भी बढ़िया सै। ना, ना, मैं बहुत खुश हूँ, मेरी ठीक सै तो भाई, कह दियो उसका, अच्छा। ठीक सै। देख, भला माणस है बेचारा, आज ये है पूछण खातर, क्यूकर सै, क्यूकर नहीं, देख कितनी चिंता है। कि मैं नहीं, देखी जाओगी के होगा, के नहीं। अरे भाई, बढ़िया। एक बात बता। हाँ बेबे। तेरी बेबे की तन्ने क्यूकर याद आ गई आज? बस आ गया मन, नू बोली जाके फेट आ, कई दिन हो गए थे। अच्छा, आज भी अपनी मर्जी तै कोनी आया, आज भी माँ ने कही ना जब आया है। तो काम कितने हैं घरां, तन्ने काम कोनी दिखदे के? और के बात है, सारा घर ना तू ही थांबे है। और मैं अर बाबू करां, और कौन करे है? सही है भाई, स्याणा हो गया, इब घर ना हाथ बटवाना चालू कर दे। और या ही तो बात है बे। माँ की मार आवां गेड़ा जाके ना। ना, सही करया भाई, तन्ने आ गया। मेरे भी घणी याद आ रही थी थारी। मैं तो इस घर में तो लिकड़ नहीं सकती, शिकायत होगी मेरी तो। इब घर में कोई नहीं दिखता, कित जा रहे सारे? अरे ना पूछे, बड़ी मुश्किल तै पैंडा छूटा है, बड़ी मुश्किल तै सांस आया है घर में। 2 मिनट सुख का सांस लेने दे रहे, ना पूछे। क्या था, इसा के हो गया? के हो गया? तेरी बेबे का थमने ब्याह कर दिया, थमने नू नी बेरा कौन सा घर में गाड़ी है वा। हाँ, ये घर तो ठीक सै, घर में के कमी है? भाई, थारा देखण में ठीक सै, लेकिन मन्ने ठीक ना लगदा यो घर। तन्ने के कमी लागे, वा बता। भाई, तन्ने के बताऊं, तू इब्बा बालक सै, और मैं मुसीबत में बैठी बुआ घर ने, 40 साल की होगी, लेकिन ब्याह करवाण तै नाठै, वा तो याड़े कुआड़ कोठड़ा चिरवाण की कहवै है। मतलब बेबे, किसा कोठड़ा? भाई, मतलब तो साफ पड़ा है, वा ब्याह ना करवावै, वा तो याड़े मारेगी म्हारी छाती पे। फिर तन्ने के टेंशन है, तन्ने तो सहारा ए सै। सही कहा भाई, मन्ने बेरा किसा सहारा है अर किसा ना है। चल तू छोड़ इन बातां ने तो, ले मैं चाय बना ल्याऊं तेरे खातर। ए बेबे, चाय ने तो रहने दे, रोटी पो ले, रोटी खा के जाऊंगा। ठीक सै भाई। अर एक बात और, माँ ने समझा दिए, तेरे जीजा आला फोन पर फोन ना करेगी, मेरा आला पर करेगी, और मैं बताऊंगी उसने के के दुख सै मन्ने आड़े। ठीक सै, मैं कह दूंगा माँ ने। ठीक सै, तू इतना आराम कर ले ना, मैं रोटी ले आऊं बना के ना। ठीक। पिछला आधा घंटा तो देखो, इन पे जाना पलटा है, दो अक्षर पढ़ क्यों ना ले। बेबे, रात ना असाइनमेंट बनाऊं था, न्यू देखूं कितने पेज लिख दिए मैंने। देखे कोनी रात ने, काम करे ना तो ध्यान तै करया कर, ठीक सै? हाँ, ध्यान तै, तू कर की जा मेरा। ध्यान तो मैं ही करूँ तेरे असाइनमेंट तैयार, ठीक सै? हाँ, के कहो था मैं? आ जाए बुआ, के कराइयो, लड़े जा 24 घंटे मेरे गेल, और तो इसने काम कोनी के किमे। बात है? क्यां तै लड़ो भाई थाम? किमे ना बुआ, रात ना असाइनमेंट बनाए थे। और मैं देखूं था कितने पेज लिख दिए मैंने, उस पर लड़न लागी। न्यू कहे, देखिए पेज पलटन लड़ूं मैं हूँ, तू लड़ा है मेरे गेल। क्यों मारा छोरे का तू? यो बुआ, आधे घंटा असाइनमेंट मेरे पे तैयार करवाओगा और आप नींद पूरी कर लेगा। अरे मेरे खातर का लड़ा है। हाँ, रहन दे, दो पेज लिखे है बुआ इसने। ना भी मारा ना भाई, छोरे का देख, गलत बात है यार। छोटा बुआ यो मेरे तै। फिर कोई बात तो नहीं। मारेगी, हैं? ना, आराम तै पढ़ ले भाई, दोनों बहन भाई, हैं? पिट्टी जा बुआ हमने ना भाई, गलत बात है यार तो तेरी। पिटन वाले काम करे तू, ठीक सै? पढ़न वाला है यो, ऐसा कोनी है, दिमाग ना है इसका पढ़ाई में, ठीक सै ना? आ, कित जा रही थी बुआ? आए, कित जा रही थी, मैं उड़े जा रही थी फुल्ली ताई कने। के बात है? बस वो चली गई, न्यू बोली, आए, मेरा जी कोन लाग रहा, थोड़ी देर आ जा। अच्छा, ठीक करया बुआ। आज संग भी को रहंदी ताई की, ठीक होगी के? के बेचारी कब थी, न्यू बोली, मेरा गोड्डा में दर्द हो रहा है। अच्छा। गोड्डा दुखे है उसका बेचारी का, चाल्या कोन जांदा उसका। ठीक सै ले, बहू सेवा कोन करदी होगी, सुनी तो थी। बहू तो बस बुझ जाए ना तू। अपणे आली बरगी थोड़ी है री। हाँ, या बात भी ठीक है। अपणा बुआ तो वह बात सै, देख, ना तो आगे पीछे किमे काम करण देवे, हाथां में राखणा उसने, ना तो किमे बोलण देंदी, ना किमे करण देंदी। और बस बुआ। बैठ जा रहा हूँ तो मैं आप संभाल लूंगी। अच्छे कर्म कर राखे थे आपां ने, अच्छी बहू आ गई। ठीक है बेटा, या बात तो अच्छे तो मन्ने कर राखे हैं। जो देख, मन्ने इसे भाई भतीजे मिले सैं सुथरे सुथरे समझदार, अर इसी ए गैल बहू आ गई। अरे इसी माँ ने, इतनी अच्छी माँ ने बुआ मिली। बुआ। या तो सही, हाँ बेटा। तू तो वो फर्ज निभा रही है, अगर म्हारे माँ बाप भी होंदे ना, वो भी ना कर पांदे इतना जितना तन्ने कर दिया म्हारे खातर। अरे बेटा, फर्ज इब निभाए कित सै, इब निभाऊंगी। बुआ, और के फर्ज रह गए, निभा तो दिए। अच्छा, इन बातां ने छोड़, नू बता, तेरी या पढ़ाई पढ़ूई कितनी को रह गई? बुआ, मेरी तो या एक साल और रह रही है, फिर मेरी बीए कंप्लीट हो जाएगी। अच्छा। पढ़ाई के कदे पूरी होया करे बुआ? हाँ, या बात तो ठीक है तू। पढ़ाई तो कितने करे जाओ, बुढ़ापा बढ़े, इस तरह पढ़ाई बढ़े जा। और? हैं? बुआ, पढ़ाई आली तो मन्ने बता दी। अरे मन्ने न्यू बता, तेरे के फर्ज रह रहे वो और बता दे ना। बेटा, फर्ज तो इबे सारे सै। देख, तू भी ब्याहणा इबे, अर या बेबे भी ब्याहणी है। अरे नू बता, अच्छे लागेंगे के? लोग ताने मारेंगे, नू कहेंगे, "आके एक तो ब्याह दिया, दो ये देख बराबर के हो रहे हैं, इनके बारे में कोनी सोचती।" तो बेबे सारे सोचने पड़े बेटा मन्ने। तो बुआ, हमें भी ब्याह ना करवावां। हाँ, ये क्यों? क्योंकि पहले म्हामने भी तो एक फर्ज तै मुक्त करो आप। थारा के फर्ज रह गया इब? म्हारा तो बुआ घणा बड्डा फर्ज सै। बुआ। अगर मेरे माँ बाप जिंदा होंदे ना, तो वे पूरा करें रे। इब वे तो हैं कोनी बुआ, तो इब या जिम्मेवारी म्हारे भाण भाइयां पे है। हाँ, ये इसी के बात है, थम के बात कर रही हो? मतलब समझ कोनी आई। फर्ज म्हारा यो बुआ। हाँ। कि पहले हम तेरा ब्याह करांगे, फिर बाद में हम ब्याह करवावांगे। ए भोली, किसी बात कर रही है तू? क्यां तै बुआ, इसमें गलत बात कौन सी है? बता, म्हारी बुआ तो इब तक कुंवारी बैठी और हम ब्याह करवा करवा चले जावां, अच्छा लगेगा के बुआ नू? बुआ, बेबे ठीक कहण लाग रही है। लोग भी न्यू कहेंगे, देख भतीजा भतीजी ने आपका मतलब तो काढ़ लिया और बुआ कुंवारी छोड़ दी। हे बेटा, मैं के करूंगी ब्याह करवा के ने, न्यू बता, हैं? मन्ने तो थारी जिंदगी संवारनी है और वा संवार दी, संवारे पाछे बहू आगी मेरे सुथरी, मैं तो सुथरी ढाल आड़े सेवा करवाऊंगी बहू पे। ठीक सै तो बुआ, अमित का ब्याह करवा दे, मैं भी कोन करवांदी ब्याह फिर। बेबे, मैं क्यों करूंगा? जब तक बुआ ना करेगी तब तक मैं भी ना करूंगा। अरे तू तो ब्याह करवा ले, इस घर में फिर रीति रिवाज या बन जाएगी कि छोरी कुंवारी रहूंगी, मैं भी बुआ के गेल कुंवारी रह लूंगी। मैं कोन करवाऊं बुआ ब्याह ब्यू, मेरे ब्याह का जिक्र ना कर दिए पाछे। किसी भोली बात कर रही है, देख तू पागल तो ना होगी, के खाया आज तन्ने सवेरे? पागल क्यों होगी बुआ, मैं तन्ने देखण को लाग रही बचपन तै। देख बुआ, भाण बेटी किसे की घरां कोन बैठी, अर या दुनिया की रीत सै, अर ताम ना इस रीत ने बदलण की कोशिश ना करो, ब्याह तो करवाणा पड़ेगा तमने। ना बेटा, मैं तो ब्याह कोनी करवाऊं। मैंने तो एक बार सोच ली तो सोच ली, दिल की किताब में लिख दी, ब्याह नहीं करवाणा। और ये मेरे भाई भतीजे हैं, सुथरी ढाल थाम अपना घर बसाओ। बुआ, तन्ने तेरी जिम्मेवारी तो पूरी कर दी, लेकिन म्हारे माँ बाबू म्हारे ऊपर भी तो एक जिम्मेवारी छोड़ के जा रहे हैं, हम वा भी तो पूरी करांगे। बेटा, किसी जिम्मेवारी की बात करो हो थाम? बुआ, तेरा घर बसवाण की, अर या जिम्मेवारी म्हारे माँ बाप म्हारे ऊपर छोड़ के जा रहे हैं। हाँ बुआ, अमित ठीक कहण लाग रहे हैं। तन्ने म्हारी खुशियां खातर अपनी खुशियां का गला घोट दिया, अर यो गला घोटण कोन देवां हमें। आए, मेरा कौन सा गला घुटण लाग रहा है? मन्ने ना ब्याह तै तम भड़क ना देओ बिना काम की। आज सुथरी बहू आगी, भाई भतीजे रे सेवा करण लाग रहे मेरे, अर मन्ने इन पंगा में ना घेरो थम, ठीक सै? उल्टी बात करे जाओ। जब भी थारे धोरे बैठूं ना, थम तो ब्याह का जिक्र करे जाओ। ठीक सै बुआ। मन्ने चिंता मुक्त करो थम, मन्ने कोनी परथे करवाने कित्ते के भी। ठीक सै, ये परथे करवाने ये के हुआ, तू के कहवे है? सही कहूं तो बेटा। तो फिर मैं भी कोन करवांदी। अरे मैं भी कोन करवांदा। हाँ। ठीक सै। देख, क्यूकर क्यां की जिद पकड़ रहे हैं ये बालक। देख बेटा, तुम मन्ने समझण की कोशिश करो। बुआ। मेरा फर्ज है और मेरा फर्ज मन्ने निभा लेण दो। तो बुआ, यो म्हारा भी तो फर्ज है, तू समझण की कोशिश क्यों ना करती? बुआ, एक तै चाहे लाख तै, जब तक इस देहली पर तेरी बारात नहीं आ जांदी ना, ब्याह हम भी नहीं करवांदे। ए बेबे, इन बालकां के के चाल रहा है दिमाग में, समझ में कोनी आंदी मेरे तो। म्हारा तो ठीक चाल रहा है दिमाग में बुआ, इब तू तेरे दिमाग ने सही सेट कर ले। बुआ, हम तो पहले तेरा ब्याह करवावांगे तो करवावांगे, बस बात खत्म। आए भोली, किसी बात कर रही हो तम? तम कहो तो मैं खड़ी होके चली जाऊं किते, बैठते ही तम तो ब्याह का जिक्रा करे जाओ। मन्ने कोनी करना ब्याह भी, भड़क ना दिया करो तम। बुआ, जब तक इस घर की देहली पर तेरी बारात नहीं आ लेगी ना, तो ना तो इस घर में कोई बारात आओगी और ना कोई जाओगी। इसने म्हारा लास्ट फैसला समझिए बुआ। अरे, तम किसी जिद पकड़ रहे हो दोनों के दोनों, बारात ना आवे ना जावे, इन बातां में किमे नहीं धरया बेटा। अर शोभा कोन देती मन्ने इस उम्र में ब्याह करना। ब्याह तो मैं थारा करूंगी दोनों का, मौज मस्ती में देखिए सुथरी ढाल, गाजा बजाजा तै। अर न्यू बताओ, तम किसकी सखाई में आ रहे हो? तेरा ताऊ लक्खी तो नहीं मिला था तमने? ना बुआ, हमने कित मिला था। अर न्यू बता, या समझ तो बुआ तन्ने दे राखी म्हारे तै, ये तेरे संस्कार तो म्हारे भीतर बोलण लाग रहे हैं। अरे भाई, मेरे तो कोनी दे ये संस्कार। थम एक जिद कदी पकड़या तो कोन करते, आज थम दोनों बहन भाई एक के जिद पड़ रहे हो। बुआ, तेरे संस्कार नहीं बोलेंगे तो और किसके संस्कार बोलेंगे? तन्ने तो पाल पोस के हम इतने बड़े करे हैं आज। अरे बुआ, इतनी तो समझ है म्हारे में कि के सही है, के गलत सै। तो बुआ, तू म्हारी बात मान ले। न्यू सोचूं थी, अक चिंता मुक्त हो जाऊंगी। इन बालकां ने दुगनी और चिंता दे दी मेरे तै। बेरा लगाणा पड़ेगा मन्ने, अक इन बालकां के कान में किसने फूंक मारी है। बेरा नी किसी किसी बह की बात करे हैं बालक, दोनों के दोनों, समझ में ना आ रही। के बड़ब्याल लाग रही है? ओ हाँ बेटी, किमे नहीं, बस नुए सोचूं थी किमे। और के कर रही है तू? मैं तो किमे ना कर रही, तेरे तै न्यू कही थी मैं डांगरां का जाके कर आ, आड़े बैठी धरना धरी। आए बेटी, न्यू क्यूकर बोलै है तू? क्यूकर बोलूं हूँ? तू तो मेरे गल पड़न लाग रही है। गल ना पड़ूं तो के करूं? वो काम कौन करके आवेगा? तेरी माँ का लोग आप के करण है। हे बेटी, न्यू तो ना बोले तू, आज ताईं इसी बात तो ना करी तन्ने, आज के भांग भूंग तो ना पी ली तन्ने? भांग मन्ने कोन पी राखी, भांग तो तन्ने पी राखी है। जब तेरा रिश्ता खातर बात करण लाग रे, करवा क्यों ना लेवे तू? ए बेटी, मैं कोन्या करवाती, मन्ने कह दी एक बार, तुम क्यों मेरे पाछे लाग रहे हो सारे घर के? के बात है? कोई आड़े पसंद कर रखा के? इनने पागल बना सके तू, मन्ने ना बना सकदी। आए, के इसी बात कर रही है तू? मेरे चरित्र पर आंगली ठा रही है। के देख्या तन्ने इसा? आए, तू पागल तो ना होगी? किसी बात कर रही है तू? बुआ, पागल हम कोनी हो रहे, पागल तो तन्ने बना रखे सां। आए, मैंने के पागल बना दिया? आए बुआ, और कसर के छोड़ राखी है तन्ने, नू तो बता दे। जब तेरे सारे गाम राम है, घर के नू कहण लाग रे, ब्याह कर ले, कर ले, तो क्यों ना करदी? ए, मैं कोनी करवांदी, जब मैंने कह दी थारे तै, मेरा समझ में कोनी आंदी, क्यों घर के पाछे लाग रहे हो? अगर घर ना, ना बैठी सुहांदी तो बेबे काढ दे मन्ने घर तै बाहर। हाँ, यू और दाग लगवा दे म्हारे। ए बेटी, देख तेरे आगे हाथ जोड़ूं, आज तो तेरा रूप ए न्यारा देख्या मन्ने पहली बारी। मन्ने तो कदी न्यू भी ना सोची अक मेरी बेटी न्यू बोलेगी मेरे गैल। यू रूप बदलण खातर तन्ने मैं मजबूर कर राखी सूं। और रही बात काढण की, मेरी जरूरत ना है काढण की, किसे ना किसे दिन लेके तू आपे भाजेगी। हे बेटी, आज तो तन्ने जमा पहाड़ सा तोड़ दिया मेरे ऊपर गेर के ने। मन्ने तो कदी जिंदगी में भी कोनी सोच्या था अक इसी बात सुणन ने मिलेगी। आए, ब्याह करना होंदा ने तो मैं मेरी सारी जवानी नुए ना काटती। मन्ने भाई भतीजा खातर अर मन्ने मेरी जिंदगी खराब कर ली। अर मेरा भी घर बस जांदा, बालक होंदे, मेरा खुद का घर होंदा, सब किमे होंदा। अर बेटी, तन्ने तो आज जमा तोड़ दी मैं। मन्ने कदी उम्मीद ना थी अक मेरी बेटी आज मेरे गैल इसा व्यवहार करेगी। देख, के डोंडरे खिंडाण लाग रही है। इन आंसुआं का मेरे ऊपर कोई असर ना होवे। ए बेटी, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू कहे तो मैं तेरे पैर पकड़ लूं। पैर तो मैं तेरे पकड़ लूंगी। छोड़ दे इस घर का पैंडा, छोड़ दे म्हारा भी पैंडा, जी लेवां हम क्यूकरे। ए बेटी, छोड़ दूंगी, मेरा एक फर्ज और है, मन्ने वो फर्ज निभा लेण दे। कौन सा फर्ज रह गया तेरा? ये भतीजे रह रहे हैं मेरा, एक भतीजी, एक भतीजा। इन खातर मैं बैठी सूं, तेरी जरूरत ना सै हमने। ना बेटी, नू तो ना बोले, मैं यो फर्ज निभा ल्यूं, फिर मैं घर तै आपे लिकड़ जाऊंगी। बेटी, तेरे आगे हाथ जोड़ूं, देख, यो फर्ज और निभा लेण दे मन्ने। मैं तन्ने आगे तै कदे भी तंग कोनी करती। तंग तो मैं कर राखी इस घर में ल्याके ने, थारा के तंग हो रहा सै? जाके ने काम कर आ घर का। हे भगवान, इसे के माड़े कर्म लिख दिए तन्ने मेरे, जो मैं इसे भुगतण लाग रही हूँ। इतनी बड़ी सजा ना देवे मन्ने। मन्ने जो फर्ज दिया है मेरे भाई भाभी ने, वो मन्ने फर्ज निभा लेण दे भगवान। फिर बेशक तेरा जी करे उस तरह राख लिए, ठोकरां में राखैगा, वो भी रहना मंजूर है। मंजू, नू जिद करण में कोई फायदा कोनी। इतना अच्छा भला रिश्ता आण लाग रहा है, करवा दे बेबे। ना भाई, मन्ने तो कह दी तो कह दी, ठीक सै। अरे मेरे गैल बहस करण का कोई फायदा कोनी। भाई, तू तेरे फर्ज तै क्यों भटकण लाग रहा है? भाई, मैं मेरा फर्ज तो निभाण लाग रहा हूँ। मन्ने नू बेरा है अक इसे इसे रिश्ते बार बार ना मिल्या करे हैं। छोरे ने पेपर क्लियर कर राख्या है, इंटरव्यू रह रहा है, वो और हो जाएगा। भाई, बेबे का ब्याह तो पाछे भी हो जाएगा, बुआ कन देख ले तू। भाई। अरे भाई, जो मेरी किस्मत में लिख रखा है ना, मन्ने उसा ही मिलेगा, चाहे वो नौकरी लाग्योड़ा हो, चाहे ना लाग रहा हो। तो किस्मत या ए तो कहण लाग रही है, अगले इतना धक्का करण लाग रहे, अगले भाई आगे तै आए हैं, अर फेर थम ना नुकर करण लाग रहे हो, अच्छी बात ना है। अर रही बात बुआ वाली, भाई बुआ ने कितनी कहवां, ये बालक तो सै कोनी जिस गेले धक्का कर ल्यां, बुआ के चक्करां में छोरी ने बिठाए रखांगे के? भाई, तू भूल रहा है, हम ना भूल रहे। ले बेबे, तू ये बता दे, अक मैं के भूल रहा हूँ? भाई, सही कहा मंजू, अर मंजू के बतावेगी, मैं बताऊंगा। बुआ ने ना आपके सारे फर्ज पूरे कर दिए हैं, अर अपना फर्ज रह रहा है, वो भूल रहा है तू। भाई, फर्ज तो मैं भी कोनी भूल रहा, पर बुआ हाँ करे कोन्या, अर इस चक्कर में छोरी ने भी बूढ़ी कर लेंगे घर ने। सुन भाई, जब तक बड्डा का ब्याह नहीं होंदा ना, छोटे का ब्याह करवाण का फर्ज कोन बनदा। भाई, टाइम देख के बुआ ने मेरा भी तो करया होगा। इब काल ने लोग नू कहंगे, अक इनके तो रीत चाल पड़ी, अक छोरियां ने कुंवारी बिठाए राखे हैं, सौ इल्जाम घड़ेंगे लोग। भाई, तेरा तो घर बसाण का चक्कर में करया था, अर हम नहीं करदे भाई, यो तो म्हारा लास्ट फैसला सै। अर के कहण लाग रहा है, दुनिया सौ इल्जाम लगावेगी, तन्ने तेरी भाण पे यकीन कोनी के? लाडो, मन्ने तो यकीन सै अर पूरा भरोसा भी है थारे पे सारयां पे, पर कहणियां के मुंह ना पकड़े जाया करदे। आपां ने इस गाम समाज में रहना है, तो गाम समाज के हिसाब ते चालना पड़ेगा। ठीक सै, बुआ की तो मजबूरी थी, माँ बाबू कोन्या थे भाई सर पे, आपणे ते संभालन खातर बुआ ने ब्याह कोन करया, पर इब तो इसी कोई मजबूरी कोन्या। हाँ, तो या ही तो बात मैं कहूँ, इब कोई मजबूरी कोनी, तो बुआ ने ब्याह ठा के अगले घर में भेजो ना, अपना घर संभालेगी। के बात, थमने बोझ लागण लागी के बुआ? थम तो नू धक्का कर रहे हो। हमने बोझ क्यों लागेगी? गाम राम ताने मारे सै। भाई, गाम राम की सुणदे सुणदे तो बुआ ने 20-25 साल काट दिए। जिस दिन ते माँ बाबू गए थे ना, उसे दिन ते सुणन लागी थी बुआ। तो भाई, तू के चाहवे है, बुआ न्यूए सुणदी रहवे? भाई, क्यों सुणन देंगे? अपना सर पे माँ बाप बुआ सब कुछ है। तो जद्दे तो कहवां भाई, बुआ का ब्याह करवा दो पहले। भाई, ठीक सै, जब थारी या मर्जी है ना, अक बुआ के ब्याह ते पहले थम ब्याह कोन्या करो। देख, मैं तो बात करूँ कोन्या बुआ ते, क्यों? मन्ने तो कई बार कह ली, थारे पे समझाई जांदी हो तो थम समझा लो। मैं तो आ लिया दुखी, कदे कोई सा जिद करके खड़े हो जाओ, कदे कोई सा। इब बुआ बालक तो है कोनी जिसने भड़ो चपड़ो के मना लेंगे आपां। भाई, हमने तो कह के देख ली, अर जिब सारे कहवांगे ना इकट्ठे होके, जिब तो बुआ ने मानना ही पड़ेगा। कोई बात कोनी भाई, आ जाण दे बुआ ने, बुआ के किते दूर सै आपणे ते, कर लेंगे सारे मिलके ना बुआ ते भी बात। ठीक सै भाई, कर ले, देर ना करे। अर रही बात, मैं उन रिश्ता आळ्यां ने हाँ करूँ हूँ, ठीक सै, थोड़ा बहुत टाइम ले लेंगे आपां अर फिर ब्याह कर लेंगे। भाई, तेरी समझ में कोनी आंदी के? कितनी बार कह दी। बस मैं भी यो आखिरी फैसला है बस। हाँ, तो मन्ने नू थोड़ी कही है अक इब्बे तेरा ब्याह करूँ हूँ, इब्बे देखा भाली होगी, सारी चीज होगी, जब बे जाके इन सारे काम होंगे आगे के। अर रही बुआ वाली, बुआ ते कर ल्यां बातचीत, अर काका ने बुला लेंगे, सारी चीज सल्ला लगा लेंगे भाई। ठीक सै तो भाई, पहले बुआ का हाँ करवा लो, फिर हम दोनों भी ब्याह करवाने में तैयार सां। अरे भाई, तन्ने भी इस काम में हमारा साथ देना है। भाई, मैं तो हर चीज में थारे गेल्या खड़ा हूँ, जो थमने ठीक लागे ने वो कर ल्यो। मैं तो मेरे ब्याह ते पहले ही बुआ ते ही कही थी, अक मखा बुआ ब्याह करा ले, हम ठीक सै समझदार हो गए, नू तो सै कोनी अक तू उड़े रहेगी, हमने संभालण आया जाया करिए। बस भाई, तू साथ दे देगा ना, फिर तो बुआ ब्याह कर ही लेवेगी। ठीक सै भाई, आ जाण दे बुआ ने, आया पाछे करांगे सारे मिलके ना बात। ठीक सै? भाई। ठीक सै भाई। मान्या तो सै, बन जाएगी बात। बस। नू देखा तो कोन जांदा बुआ का, तो कितने दिन अपना घर बैठी रहेगी। इन बटणां ने सारे ने बंद करके रख्या करो, जो से जरूरत पड़े वो चलाया करो। ये तो ठीक सै, मैं नू कहूँ, थम तीनों भाण भाई के बतलाण लाग रहे थे? बतलावां के थे, तो उसके तर मंजू के तर रिश्ता आ रहा था, उसकी बात करूँ था मैं तो। तो अच्छी बात है यार, नो। अरे नाट के खड़े हो गए दोनों जने। क्यों? नू बोले, जद तई बुआ नहीं ब्याह करांदी, हम कोई सा कोना करावां। तो बात तो वो भी ठीक है, ये बुआ नू घर ना बैठी रहेगी, तो नू किसका जी करेगा ब्याह करवाण का? अरे कौन समझा बुआ ने ये चीज, पर छोरी तो उम्र लिकड़दी जाण लाग रही है, उसका तो छोरी स्याणी हो रही सै, सारी समझे है वा। भाभी नू कह थी, अक भाभी, पहला बुआ का ब्याह हो गया ना, तो हम भी चिंता मुक्त हो जाएंगे। और मैं नू सोच रहा हूँ, ये दोनों और लपेटे जा, तो मैं भी चिंता मुक्त हो जाऊंगा। फिर मैं तो नू ना समझ में आ री, ये बुआ देख, घर में तो मैं भी आ गई, इनका भी ब्याह हो जाएगा, और बुआ ने भी ब्याह करवाना चाहिए, उसने भी घर बसवाना चाहिए अपना। मैं नू सोच रहा हूँ, इस उम्र में कित अच्छी लागेगी। लोग नू कह देंगे, देख, कराण का टाइम पर करा कोनी। अच्छा, घर ना कुंवारी बैठी, नू अच्छी लाग जाएगी के वा? अच्छी तो कोन्या लागती, पर इब करे के, कौन सल्ला घाले इन बातां ने? मैं तो पहले भी बात करके देखी थी, मेरे ब्याह ते पहले भी, और बीच में भी कई बार मैंने 50 या कह ली, भिड़ते नू कर जा है, के कर ले इब आदमी। पर इब तो देख लिया मैंने, जो ये दोनों इतनी जिद पकड़ के खड़े हो रहे हैं ना, तो इब तो चाहे धक्का करना पड़ो और चाहे किमे करना पड़ो, पर बुआ ने मनावांगे। धक्का करण की जरूरत कोनी है, काका ते बैठ के बात कर ले, नू कहा करे बड्डा स्याणा की पूछ घणी होया करे घर में। या बात तो मैं भी समझू हूँ। काका धोरै करया तो था फोन, उठा कोनी, किते बैठा होगा ताश तो साला। फोन करण की जरूरी है के? घर जानदा कोनी उनका, घर न चले जाओ। घर भी जाणू हूँ और उसके बैठण के ठिकाणे भी जाणू हूँ, पर नू तो कोना बेरा किस टाइम कित पाओगा, किस धोरै चल्या जाऊं। फिर घर ना काकी भी है, उस तै कह आंदे, नू कह काकी, एक बार काका ने घर ना भेज दिए। हाँ, काकी बड़ी ने सीधे मुंह बोलै है। काकी तो जांदे नू कहे, "आ जाओ बुआ के लाल।" हैं, उसके तो ताने पूरे ना होंदे। इब तो काकी काकी ताने मारे सै, जिस राह पर तेरी बुआ चाल रही है ना, गांव राम देखेगा ना, नफरत करेगा तेरे ते। के बात? तेरा कहने का मतलब के है? अगर तेरे में सुनन की हिम्मत है ना, तो सुन। हाँ, बोल। तेरी बुआ है ना, इस गांव में खसम बना रही सै। चुप, इस जबान ने बंद राखिए मेरी बुआ बाबत। आज तो बोल पड़ी है, आगे तो नहीं, क्योंकि हमने बेरा है अक म्हारी बुआ किसी है। जब वो ठीक सै, तो ब्याह क्यों ना करवांदी, क्यों ना जांदी इस गांव में तै? तन्ने सिधन लागी के इस घर में? हर इंसान का यो ही कारण ना होया करता ब्याह ना करवाण का। अक पूरे कोई तो क्या कारण है उसका? और क्या कारण सै? जब उसने नू बेरा है अक म्हारा घर बस गया, क्यों ना बसण देंदी? अच्छा, थारा घर बस गया, उसने घर तै काढ दो, वो टाइम भूल जाओ। घर तै ना काढ दे, उसका भी घर बसवावां हां। उस चीज की चिंता तू ना करे, इबे बैठे हम। अच्छा। तीनों बाहण भाई यहाँ सब तै पहले आके मैं घर में हूँ कोनी, मन्ने थम किमे समझदे कोनी। जैसे ही से बोल, आगे तो बोलेगी ना, इस घर में कुछ भी नहीं है, तू काढ दे ना, बाहर नहीं लाऊंगा। जो सच्चाई है ना, वा तो मैं कहूंगी, और सच्चाई हमेशा कड़वी लाग्या करे इंसान ने। हाँ, तू बताओ कि के कड़वा है, के मीठा है। ठीक सै, मना लियो ना फिर ब्याह खातर, करवा लियो ना प्रथा। तू आज तो एक के में सधगी, और आगे तै बोली, कोनी कोनी लियो हमरा सासू वाली ने। बन रही मेरी गैल, ना मरया जावे, ना जिया जावे। जिंदगी का एक तमाशा सा बन गया मेरी गैल तो। कदी सोची भी ना थी अक मेरे गैल इसी बनेगी। सच्ची भगवान ने बेरा नी किसे बात की सजा दे रखी मेरे ते, जो मने अब भुगतनी पड़ रही है। और बेरा नी के के बनेगा मेरी गैल। आए पुष्पा, तू उरे बैठी क्यों रोण लाग रही है? के बात होगी बेबे? ये घर ने तो सब ठीक सै? हाँ भाई, सब ठीक है। हाय, घर ने सब ठीक सै, तो फिर रोण क्यों लाग रही बावली? के बात होगी? बस भाई, भाई भाभियां की याद आ गई। भाई भाभियां याद आ गई? हाय, इतनी कमजोर दिल की छोरी तो ना थी तू, जो रोण लाग रही है। हाँ बेबे, रो ना। बात सै वा बता, मन्ने ना लागदी भाई भाभियां की याद आली बात सै। मन्ने तो किमे और बात लागे है। ना भाई, और कोई बात कोनी, बस घणे दिन हो गए, भाई भाभियां की याद आ रही थी। बेबे, देख, न्यू रोए ते बात नहीं बना करदी। पुष्पा, बेबे, बात सै वा बता। देख, मन्ने ना लागदी या बात। अर देख, तेरी बात तो वो भी लागण लाग रहा है अक तू किमे न किमे अपने भाई ते छुपाण लाग रही है। बावली, बता दे। किमे बात कोनी भाई, बस आज कंट्रोल में ना आई, भाई भाभी की याद आ गई। पुष्पा। ये मेरा जी कर रहा है, मेरा भाई मेरे सामने हो तो मैं उससे गले लग के खूब रो लूं भाई। एक बात बता बावली, तू तो गला लाग के रो ले, पर रोण ते किसी समस्या का आज ताई समाधान कोनी होया है। बताओगी ना, अर बात का हल सै। अर बता, के बात हुई है? सुरेश की बहू ने किमे कही है तेरे ते? अक सुरेश ने कही है किमे? ना भाई, मेरे भतीजा ने किमे कोनी कही। मेरे भतीजा वर्गे तो धरती पे किसे का ही कोनी। बेबे। मैं बहुत खुशनसीब हूँ, मन्ने इसे भतीजे नसीब होए हैं। तो तू न्यू टूटण आली छोरी तो कोना थी। देख, तेरे भाई भाभी आए, तू छोटी सी थी ना, जब छोड़ के गए थे इन बालकां ने, अर तन्ने इन खातर इतनी खुशियां का त्याग कर दिया, अर तू इतनी हिम्मत तै काम लिया, हमने कदे तेरी आंख में आंसू नहीं देख्या, अर आज तू रोण लाग रही है। बेबे, देख, शेर रोवेगा ना, तो किमे न किमे तो बात जरूर हो है। हाँ, बेबे। भाई, देख, ये तो इतना मजबूर कर रहे हैं, मन्ने बतानी पड़ेगी। बता ना बेबे, के बात सै? भाई, बेरा कोनी मैं किसा नसीब लिख दिया भगवान ने मेरे। किसा नसीब लिख दिया? देख पुष्पा, बात ने घुमावा ना बेबे, जो भी बात है सीधी बता, और रोवा ना। देख, मन्ने बताई नहीं तेरे तै, रोण तै किसे समस्या का हल कोनी होंदा बेबे। जै तेरे गैल सुरेश, सुरेश की बहू या कोई किमे कहवा है ना, तो उस बात की भी देख, घर परिवार भी है, कहवांगे बेबे, सारे समाधान लिकड़ेंगे। तू जमा चिंता ना करे, जो बात है ना, बेझिझक तू अपने भाई तै बता। भाई, तू मन्ने बचपन तै जाणे है, जाणे है ना? हाँ बेबे, जाणू क्यों ना, हैं? तू मेरे ताऊ की, मैं तेरे काका का, बता, क्यों ना जाणूंगा मैं अपनी भाण ने? भाई, आज मेरे चरित्र पर उंगली ठाई है हमारी बहू ने। तेरे चरित्र पर उंगली ठाई है? और सुरेश की बहू ने? न्यू कह, पूरे गांव में बेइज्जती करवा लगी, काला मुंह करवा लेगी। भाई, मन्ने ऐसा दिन देखण तै पहले मन्ने ना भगवान ने मौत क्यों ना दी? बात बता, तन्ने क्यों मारा भगवान? और हमने बेरा है ना, म्हारी बेबे किसी है, और अपना बसदा घर उजाड़ राखे बेबे ने, ना वो बसा ना लेंदी, तन्ने के ब्याहणे ना थे, इनकी खुशी खातर तो तन्ने ब्याह ना करया। और जब तेरा चरित्र पै आंगली ठाई है ना, तू चिंता ना कर बेबे, हम रहे ना, हमने बेरा है ना, म्हारी बेबे सही है, उसके कहण तै गलत कोना हो। एक इंसान किसी ने गलत कहेगा ना, तो वो इंसान गलत नहीं हो सकता, सही तो सही रहेगा बेबे। सच्चाई की हमेशा जीत हुई है, और यो इंसाफ तन्ने मैं दवाऊंगा। भाई, मन्ने किसे तै कुछ नहीं चाहिए, बस मैं तो मरना चाहूँ, मैं इस जिंदगी तै धाप गई बस। पुष्पा। भाई, मन्ने मरण दे। किसी बात करा बेबे? मरण दे भाई, मन्ने सब किमे देख लिया छोटी सी उम्र में। मरणा कोई हल कोनी बेबे, मरणा हल कोनी। और तू उसकी बात कर तो मर जाएगी। ना ना बेबे, इसा तो मन में भी मत ना सोचिए। और मैं तन्ने कह्या करता ना बेबे, तन्ने अपने सारे फर्ज पुगा दिए हैं, इब तू अपना ब्याह कर ले, लेकिन तन्ने माननी कोन्या। हर टाइम पे चीज अपनी अपनी जगह ही बढ़िया लाग्या करे बावली। और मैं तो तन्ने इब भी न्यू कहूँ बेबे, इब तू अपना घर बसा लेगी ना, बढ़िया रहेगी। अर बेबे देख, तू मरगी ना, तो तेरे मरे हुए भाई, भाभी के और अपने पूरे कुणबे के दाग लाग जाएगा। ना भाई। छोरी में किमे न किमे कमी थी, दाग को जब तू मरगी। मैं मेरे परिवार पे दाग कोनी लगाना चाहूँ भाई। ना दाग लगाना चाहो ना, तो मरण वाली बात ने अपने मन तै काढ दे बेबे, ठीक सै? तो के करूँ भाई, तू बता, तू बता, तू क्या कर, मैं वो ही कर लूँगी भाई। हाँ। तू चाल, घर ने चाल, तेरी भाभी कन, तन्ने चाय प्याऊंगा और रोटी खुआऊंगा और उड़ै ही सारी समस्या का हल भी बताऊंगा, ठीक सै? चाल खड़ी हो। भाई, जी तो कोनी करता मेरा, जी सा करे मैं मर जाऊं, पर तू कहे मैं तेरी इज्जत रखूंगी। किसी बात करे बे, मर जाऊं, मरा करे, चाल खड़ी हो। और रोवे मत, देख, कोई देखेगा ना, न्यू कह देंगे, छोरी रोण लाग रही है, दुकान में जाता, पाछे जाऊंगा चाय करने। ठीक है भाई, चल। काका राम राम। अरे राम राम सुरेश, कित ध्यान हो रहा है? कित्ते कोनी काका, एक बार घेर कानी जाके आऊं था। घेर कानी तो पाछे जाइए, मैं तेरे कन जा था। के बात होगी काका? अरे, मैं न्यू कहूँ था, तेरी बुआ ने थारे सारे फर्ज पूरे कर दिए। अरे, इब तम भी तेरी बुआ का फर्ज पूरा कर दो, सुथरा तेरा घर बस गया। अर दो बढ़िया बालक आ रे भाई। देख, न्यू सै, थारे खातर इसने अपनी सारी खुशियां गला घोट दिया। वो गला ने तम खोल सको सो। तो काका, नू तो बता, कुकर खोलां, कौन सा फर्ज रह गया? जो बताओगा, हम तो पूरे करण ने तैयार सां। म्हारे पे भूल चूक हो रही हो तो थम तो याद दुआ दो। अरे भूल चूक होण की के बात सै, तन्ने न्यू बेरा सै भाई, छोरी के कदे कवारी रहा करे। अर या थारे खातर। अच्छा। हैं? कवारी बैठी है आज ताई। समझ गया काका मैं। पर एक बात बता, आपां धक्का कर सकां के किसे गेल्या? इतनी बै कह ली अक मखा बुआ, दो तीन जगह बातचीत करी है, आगे तो भी रिश्ते आए हैं, पर काका नाड़ मोड़न का नाम ए ना लेंदी मेरी बुआ तो। क्यों ना लेंदी भाई, समझाण का फर्क हो है। अर तू कहंदा हो तो तेरी बुआ ने तो मैं समझा दूंगा भाई। काका, दो तीन दिन पहले मैं अर अमित याए बतला रहे थे, अक तेरे धोरै जावां, तेरे तै बातचीत करां, तू समझा दे। अर आज तन्नै तो वा बात सब मुंह की पूरी कर दी। देख। तू बात कर ले न काका, न्यू सोच ले, अक सोना पै सुहागा हो जाएगा। मैं तेरी बुआ तै भी बात कर लूंगा, अर एक रिश्ता भी सै। तो काका, इसमें तो फिर बाट क्यां की देखणी, कर के ना बुआ तै बात, अर जितना तावळा यो काम हो ना, उतना तावळा कर दे। भाई देख, तेरी काकी भी कह थी, अर तेरी काकी ने भी बात करी थी तेरी बुआ तै। आदमी ने समझाण का फर्क हो सै। हमने बतेरी समझाई तेरी बुआ, ठीक सै? फिर के बोली मेरी बुआ? ओहो, इब तेरे तै वाए तो बात करण जा था। अच्छा, अरे अच्छा। तेरी काकी ने कहूंगा आज, तेरी बुआ ने समझा देगी, अर तेरी बुआ मान लेगी, ठीक है भाई। अर जब तेरी काकी की ना मानेगी, तो एक आधे की और कहवावांगे, तो मानेगी। कोई बात कोनी काका, जिस तरह भी तेरे पे मनाई जांदी हो ना, हर तरीका अपना ले, पर काका हाथ जोड़ूं हूँ, मना दे। मैं किसू, मैं भी दुखी हो लिया ये बात सुण सुण के इन लोगां की, अक ले इब बेरा ना किस लालच में बिठा रहे हैं, इब के इनने काम कढवाणा है बुआ पे। पहले तो नू थी अक भाई हम बालक थे छोटे छोटे, हाथ कोन था सिर पे किसे का। ओ भाई, लोगां की सुणेगा ना तो तेरा खुद का घर ना बसेगा। लोगां ने तो राम अर सीता में भी कमी काढ दी थी। या बात तो ठीक कहेगा काका तू। ठीक सै। पर के करां, रहणा तो इसे गाम में है, सुणनी तो पड़ेंगी, जब तक बुआ के हाथ पीले ना हो जांदे। ठीक सै, तेरी बुआ तै बात कर लेगी तेरी काकी, अर मैं भी समझाऊंगा, पर तू बस तेरी ये बाट थी, अक तेरी तरफ तै हाँ हो जा। काका, मेरी तू बालकां ने बूझ लिए अर मन्ने बता दिए। मेरी तरफ तो हाँ है, पूछ राखी, किसे को ना पूछणी। या जिद तो वे दोनों लगाए खड़े हैं, मंजू अर अमित। बोले, जब तक बुआ का रिश्ता नहीं होगा, बुआ का ब्याह ना कर देगा तू, जब तक हम भी कोन्या करते। उसका, मंजू का इसा अच्छा बढ़िया रिश्ता आ रहा था। बोले, ना भाई, पहले बुआ का ब्याह कर, जब जाके न मैं हाँ करूंगी। फिर तन्ने पहले जिक्रा क्यों ना करया भाई इस बात का? काका, हैं? इब न्यू बता, मैं भी बिचले रहूं, खेत का हो जाए, ड्यूटी का मेरा हो जाए, कितना संभालूं? अमित पढ़े है, इबकल मैं तो न्यू सोच रहा हूँ, खेत ठेके नै दे दूं। ठेके नै दे ना, तो हमने दे दिए। अर ठेके नै दे के के खागा भाई? इब देख, भाण बैठी सै, उसने ब्याह ले, खर्चा होगा, बुआ ने ब्याह होगा, खर्चा लागेगा। अर एक या भी मिसाल हो जाएगी, भतीजा ने बुआ ब्याह दी। कोई बात कोन काका। ठीक सै। तू कर लिए मेरी बुआ तै। सारी जिम्मेवारी तेरे काका पे छोड़ दे, बाकी तू तैयारी कर बस। ठीक सै काका। थारी राय ठीक होणी चाहिए। मेरी तो राय जमा ठीक सै काका। थारे खातर बहुत किमे करया सै, इस बुआ ने थारे खातर किमे कर दिया ना, कोई बुआ नहीं कर सकती। आज के दिन देख ले, बाहण भाइयां के कोर्ट में केस चाले, भतीजा गैल केस चाले, कोई बुआ पीर में ना आंदी, कोई भात नंदन ना आंदी, कोई जमीन का लालच में आवे सै, बेरा ना के के। अरे इसके भीतर में इतना सा भी लालच कोनी। काका। देख ले, अपना घर नहीं बसाया इसने। वो देख सा था, जब तै देखदा आण लाग रहा हूँ, वे तो छोटे छोटे थे, उनने तो आज माँ बाबू की शकल भी याद कोनी, पर मन्ने तो नू दिखे है, जणो स्यामी मेरे माँ बाबू ही खड़े हैं, जब मन्ने मेरी बुआ दिखे है। बस तै भाई, वा हमेशा रहेगी तेरे साथ, ब्याह दोगे के थारे दूर चली जाएगी? ना काका, ये तो कहण की बात होया करे, पर ठीक सै, जब तू मना देगा ना, तो सब तै बढ़िया बात सै। मना दूंगा मैं, जा, जाया घेर में। जा क्यों? हाँ। और खोला बताओ थे, न्यार ना खाण लाग रही। हाय बेबे, आपां ने फैसला बुआ खातर किमे गलत तो ना ले लिया है? देख, उस दिन पाछे बुआ उदासी उदासी रहण लाग गई। लागे तो मन्ने भी किमे न्यू है भाई, कदे बुआ का दिल ने ठेस पहुंची हो अपनी इन बातां तै। बुआ तो बड़ी है, अपना इतना बोलना बना कोन था बुआ का आगे। भाई न्यू ए सोचां थे रे, बुआ की भलाई खातर, इब आपां ने के बेरा था, बुआ न्यू उदास रहण लाग जाएगी। फिर इब किमे इलाज? इलाज तो के हो था, वो तो भाई ए कहो था बात करण की। भाई, मन्ने तो कोन लागदा वो बात करेगा। बेबे, भाई बात ना करेगा ना, तो एक दो दिन बाट देख ले, बुआ तो आप ही माफी मांग लेंगी। और भाई, कह देंगे, बालक बुद्धि थी बुआ। हाँ, या तो सही। भाई। आजा भाई। खुश हो रहा है आज तो। के बात? खुश भी ना हो, खुश होने की बात पे। के बात होगी फिर, हमने बता दे। जिस चीज की तो हम दोनों चिंता कर रहे थे ना, वो काम बन गया। हैं? हाँ। अरे हम एक बात करण लाग रहे थे उस बारे में, मैं कदे मामने किमे गलत करया हो। पूछ तो ले के। तो रुक जा। अरे वा बात सै, आधे दिमाग के, या छोरी समझदार है, तेरे तो जब भी तो कहा, अरे बड्डे समझदार होया करे। अच्छा, छोटे बुआ? देख, बुआ मानी कोनी है। तो? काका लखी मिला था मन्ने, उन बोल्या भाई, थम चिंता ना करो, रिश्ता भी सै और थारी बुआ ती मनाण की जिम्मेदारी भी मेरी सै। मैं सोची बुआ ए मान गई। मान जाएगी बुआ भी, थमने नू बेरा है, सारे ही बात टाल सके है, पर काका लखी की कोना टाले। रही बीच में दोनों आगे होगी थी थोड़ी बहुत छोटी मोटी बात पे तू तू मैं मैं, उस बात नै भूल रही है बुआ। ये दोनों दो चार बार मन्नै भी देखे हैं, मैं भी गया हूँ गेल्यां, सुथरी ढाल बतलावैं हैं। तो इसका मतलब यो समझ ल्यो, इब तो आस है, इब तो लाडो ही तैयारी करो। और मेरी बात सुन ले। हाँ भाई। कॉलेज की तेरी छुट्टी ले लिए, ठीक सै? ठीक सै भाई। 15-20 दिन की बढ़िया धूम धड़ाके तै ब्याह कराएंगे बुआ का। ठीक सै भाई। हाँ। और हम तो वो किस्मत आले भतीजे होवांगे जो आपकी बुआ के ब्याह में नाचांगे, बताइए। हाँ, सही कहा है। अरे मैंने, थम दोनों चिंता मुक्त हो जाओ कती। अर छोरी, तू भी तैयारी कर ले, लगा ले साल 6 महीना में तेरा भी करणा पड़ा बेबे बाणा, लगा ले कै साल बैठाए राखां हैं तन्नै भी घर नै, हैं? ठीक सै भाई। उतर गया थारा, इब तो थमनै राजी हो जाणा चाहिए। अक थारे सिर पै तो बोझ उतरण लाग रहा है। सही कहवै भाई। के बोल्या फिर काका लक्की? कहवै तो के था, न्यू बोल्या भाई, मैं भी याए सोचण लाग रहा था कई दिन तै, बोल्या मेरे भी दिमाग में आ रही थी, अर टाइम सा कोन्या लाग्या, ज्यां तै कोनी आण पाया मैं। अच्छा। इब ठीक सै, सुथरा काम हो गया, अर तैयारी शुरू कर द्यो, ठीक है? ठीक सै भाई। बुआ बिना जी भी तो को लागेगा अपना। देख, तू तो दोनों बड़ी बात करण लाग रहा है, हैं? पहले तो नू गेल पड़ रहा था मेरे, ले भाई बुआ का ब्याह करवा दे, इब नू कह बुआ बिना जी कोन्या लाग रहा। अरे बुआ दूर थोड़ी होगी अपणे तै, आंदी जांदी रहेगी। इब नू है भाई, घर थारली बात सै, घर बसाणा है बसाणा, इब कै दिन घरां बिठा के राखांगे? जिम्मेदारी तो ठाणी पड़ेगी भाई मन्नै भी। ठीक सै भाई। हाँ, अर नू तो सै कोनी, बुआ की पूछ खत्म कर देंगे कती, सारी चीजां मान जाण तो बुआ की रहेगी, किमे भी काम करणा सब तै पहले बुआ की है। सही बात है भाई। तू इब नू टेंशन ले रहा, देखिए, इब ती तो नू हो रही थी इसकै टेंशन। बालक सै यो, हो जाया करै नू। चिंता ना कर, बुआ इब्बे के चली गई, इब्बे नू लगा ले। टाइम लाग्गा, नू तो सै कोनी। आज काका तै बात करी है, बुआ नै आज हाँ भर दी, तड़कै ब्याह कर दें। सारी चीजां में टाइम लाग्या रै। अरे भाई, बुआ ती 1% भी दुख नहीं देणा है, राजी राजी राखणी है जितने दिन आड़ै है बुआ, समझ गए ना दोनों जणे? ठीक सै भाई। हाँ, और तेरी भाभी नै मैं समझा दूंगा, ठीक है? भाभी का सुभाव तो किमे बदल्या बदल्या सा लाग्गै मन्नै किमे। किमे बदल्या बदल्या कोनी, हो जाया करै लुगाई एक आधी बारी सी, अब मैं समझांदा रहूं हूँ टाइम टाइम पै उसनै। अच्छा। कोना किमे कह, थारे तै किमे ना कहंदी कोई सै? ना, ना, म्हारे तै तो किमे कोन कहंदी। फिर जिस दिन भी कहवै, मन्नै बता दियो एक बार, थमनै दोनों नै कोई सा स्यामी नहीं बोलणा है। ना। ठीक सै भाई, हम तो नू भी स्यामी कोनी बोलते, जौन सा काम की मन्नै कहो ना, वो काम करके मैं साइड हो जाऊंगी। हाँ, अपणा काम करया कर लाडो, आड़ै काम करेगी, अगले घर जाके नै काम तेरे ए आवैगा। काल नै लोग दुनिया नू कोन कहेगी, अक ले रे बुआ नै बड्डे भाई नै के सिखाया है, हैं? ठीक कहवै भाई। तू नू चाहो ना म्हारी बड़ाई हो सारा आगे जाके नै, तो इसा ए काम करिए। ठीक सै भाई। अर तू भी भाई, तेरी गेल की गेल तैयारी भी करता रह। ठीक सै भाई। नू है, वो 15-20 दिन छुट्टी लेगा, वो बोझ ना पड़ेगा काम का तेरे पै, ना तेरी पढ़ाई का बोझ पड़ेगा। मन्नै मास्टरां तै भी पहली बात करनी पड़ेगी भाई, वो एकदम तो छुट्टी भी ना देंगे। कोई बात कोनी, दे देंगे। मास्टर तै बात कर ली, जे नहीं मान्नै तो मेरी बात करा दी कि लियो जी मेरा भाई तै बात कर ल्यो, अर नहीं बात फोन पै बात करे तो नहीं मानेंगे तो मैं जा आऊंगा, जाके हाथ पांव जोड़ के तेरी तो छुट्टी करवाऊंगा। दे देंगे छुट्टी छाट्टी तो, कोई दिक्कत कोनी आवै। ठीक। जाओ, कर लो काम, मैं भी को घड़ी लौटूं। ठीक सै भाई। भैंस बीमार हो रही थी, अर नू कह बोल्या न्यार कोन्या खाओ, नू कोन कहवै, जुगाली भी कोन करण लाग रही है। फिर डॉक्टर बुलाया, जब टीके टाके लगवाए हैं। फिर ये ठीक होगी? बता किसी बड़ी बात करे, एकदम तो थोड़ी ठीक हो यार। डॉक्टर नू बोल्या, इसका ताप चढ़ रहा है, हो जाएगा आराम। मैं भी कहूँ थी, मेरी भाभी थी, पाणी कोनी पींदी, हाँ, दिखा लो इसनै, नू बोली ना, किमे कोनी हो रहा इसकै। कोई बात नहीं, छोटी छोटी बातां पे घर में बहस नहीं करया करते। ओ हेलो, कड़ै चालै है? के बात चल रही थी रे? यो कौन सा बोलण का तरीका था? हैं? बोलणा ही भूल गई के? क्यां तै? मेरा घर आला है, मैं क्यूकर बोलूं? तो फिर इज्जत सिर बोल्या कर घर आला। ठीक सै, बोल रखी है, नू बता दे के बात हो रही है। तन्नै सुणी कोनी, फद्दू बनाण लाग रही। क्यों, तू अपणा मुंह तै बता देगा, तेरा मुंह दुखै सै? लुगाई, तन्नै चाहिए लड़ाई का बहाना। अक किस बहाने इस आदमी के लिए सींग गळ जाऊं। भूल गई दिखै उस दिन आली। के भूल गई? तू नू चाहवै के दोबारा हाथ ठाऊं तेरे पै? तो इसे काम ए क्यों करया करै तू? के कर दिया मन्नै? मंदी बोल ले, घर नै घर के सारे हैं। फिर रहेंगे, के करेंगे न्यारा ए? मेरा ससुराली का है, ऐसा मारूंगा दीवार में लागेगी जाके नै। लड़ावै है जबान। उस दिन तो हाथ ठा दिया था, या गलती दोबारा ना कर दिए, अच्छा रहेगा तेरे खातर। तू हाथ की बात करै, जै तेरे ये लक्षण रहे नै, तो लठ उठेंगे, इब कल बता दिया। जबान नै लगाम दे ले, हाथ मेरे भी सै। इस आंगली नीचे रख के बात करया कर, समझ गई नै? या तो आंगली न्यूए उठेगी, जब हम सीधे चालोगे। लुगाई, घणा गलत फायदा ना ठावै, अक किमे कहण कोन लाग रे। फायदा ठा रखा, मेरी एक बात कान खोल के सुन ले, जब ब्याह में घणा खर्चा लगा दिया ना, तो सोच लिए, तेरे के दिक्कत हुई? कितना ही लगाऊं मैं, तेरे तै मांगू हूँ? मेरा घर कोनी हो, मेरा घर तो जावेगा जो भी जावेगा। इस घर में जो भी है ना, बुआ की बदौलत है। अर तू जो इतना बोलण लाग रही है, वा भी इस बुआ की बदौलत इस घर में ब्याही आ रही है। उसने जो करना था ना, वो कर लिया, लेकिन इस घर में मेरी चालेगी, जो मैं कहूंगी ना, वो ही होगा। तू तेरे लिए बता दे, के चाहवै है अर किस तरियां चलाणा है, किसे तरियां यो ना टिके जाओ तो। मैं न्यू कहूँ सूं, देखे कदे बैग ठा के तेरी बुआ ने बाजार में ले जाए, इस घर में है ना। के? के? बाजार में ना जाओगी तो और कित तै ले आओगी सूट लत्ता? मेरे धोरै धरा सै, उसमें काम चल जाएगा, लेकिन बाजार में नहीं जाणी है वा। तेरे तो आग लाग रही है अक कुकर 2 रुपये बुआ पे खर्चे जावे। ठीक सै, तू या चाहवै ना, या ही हो जाएगी। उम्र तो जा रही है, क्यों पीसा भी खराब करण लाग रहा सै? जा रही है उम्र ते, देखण लागे ने, तेरे ते भी ज्यादा तेज सै उसका माथा आज भी। दिखण लाग रहा हो तो उसका भी और गेली तेरा भी। ठीक सै, पर मेरी बात सुण ले, उसके बाद में भी जब ब्याह में किमे बखेड़ा खड़ा करया, काट के दाब दूंगा। ये जोड़े दो हाथ, उसका पैंडा छुटवा दे, मन्ने किमे ना चाहिए और। भीतरा न मर ले, काम का हाथ लगा लिया कर। अरे सास वाले लड़न का बहाना चाहिए, कदे क्या है बात पे, कदे क्या है बात पे। बेटा, मेरी बात सुणो, देख, न्यू ना करो थम, न्यू करोगे ना तो देख, मैं आड़े ही रह जाऊंगी फिर। मेरा दिल भी, दिमाग भी आड़े पड़्या है, मेरी आत्मा भी। और थम न्यू करोगे ना, मेरा कति भी जी नहीं करेगा जान। बुआ, छोटे छोटे न पाले थे, अर इब छोड़ के जागी, दुख तो होएगा। बुआ, म्हारा किस तरह जी लगेगा? ए मेरी लाडो, न्यू ना करो थम, फिर तो मन्ने जम्मा ही तोड़न लाग रही हो। ना बुआ, तोड़ते कोन्या, पर तन्ने भी बेरा है, सारी हाण तेरे धोरे रहे हां। बुआ, तेरे बिना यो घर ठाड़ ना होगा। ए बेटा, न्यू ना करो थम, मन्ने रुआओगे, मानदी रहूंगी, तुम तो मेरी जान हो। थम न्यू करोगे तो फिर मैं क्यूकर जाऊंगी, न्यू बता दे। हैं? बुआ। अर मेरी बात सुनो ध्यान तै, तीनों बहन भाई, हैं? मन्ने यो घर है नी, बंधी बुहारी की तरियां राख्या है। अर थम भी देख, दुआ करूं तीनुआं तै, सुथरी ढाल बना के राखिए मेरे बेटा। बुआ, जिसा छोड़ के जा है ना, उस तै किमे न किमे बढ़िया ही पाओगा। तन्ने कदे नुकसान होया ना पाओ इस घर में। बस बेटा, मेरे भतीजे दोनों के दोनों नी, थारे तै मन्ने या ही उम्मीद सै। अर देखे, अगर बहू किमे बोल भी जाए ना ऊंची नीची आवाज में, किमे कह दे, तो बुरा ना मानियो, नीचे खेंचण की कोशिश करियो, ठीक सै? बहुत समझदार बहू आ रही है अपने। ना। अर तीनों जने बना के राखियो, थारे तीनुआं तै या ही उम्मीद है। देख। बस बुआ, चिंता ना करे तू क्याहें की। अरे न कदे भी तेरी कमी महसूस कोना होण दूं। मानू हूँ अक पूरी ना कर सकता, पर कोशिश या रहेगी अक कदे इन्हें गलत रास्ते ना भटकण दूं दोनों ने। भाई, म्हारे ती बुआ ने इसे संस्कार कोनी दिए कि हम गलत रास्ते पर चालांगे। तू टेंशन ना लेवे। सही कहे बेबे। ठीक है मेरी लाडो। अब देखिए, थारी खुशी में मेरी खुशी है। आज थारा खातर मैं इस उम्र में ब्याह करण लाग रही हूँ, थारी खुशी खातर। ना मेरा जम्मा भी जी नहीं करता। थम मेरे कालजे के टुकड़े हो, थमने मैं क्यूकर दूर करूँ हूँ? मेरा जी जाना देखी। कोई बात कोनी बुआ, यो काम तो करणा ही था हमने भी। हमने भी न्यू देखा था, ले रे बुआ ने म्हारे खातर इतना सब करया है, थोड़ा बहुत हम भी बुआ खातर करां। ठीक हो बेटा, तीनों के तीनों मेरे धोरै आ जाओ तम, थारी खुशी खातर मैं या कुर्बानी भी देने तैयार। जै थारे डोंडरे पूरे हो गए हो, ये मेहमान आ रहे हैं, इन्हें भी संभाल लो। चुप हो जा लुगाई। कोई नहीं, संभाल लेंगे। उस दिन भी समझाई। यार कोई मर रहा है कि? हैं? ऐसे मुंह लाग रही है बैठ के ने। भाभी, फिर न्यू किस तरह बोलण लाग रही है? किमे सोच समझ के तो बोल ले। के बात है? तू बताओगी के मन्ने किस तरियां बोलना और किस तरियां नहीं? भाभी, मेरी बुआ डोंडरे ना करण लाग रही, म्हारे बीच तै मेरी बुआ विदा होण लाग रही है, तो दुख तो होएगा। उम्र भर खातर कोन जांदी, फेर गड्डे की आड़े आके नया। आराम तै बोल ले, मैं तन्ने आराम तै कहण लाग रहा हूँ, रिश्तेदार बैठे हैं, मन्ने जुलूस कढवावे। अर तन्ने तो मैं डट जा बताऊंगा। बेटा ना, लड़ाई ना करो, झगड़ा ना करो। देख, ए बेटी, कोई बात नहीं, आ जाएंगे, चल, आवां हम तो। तेरे हो गए डोंडरे, उठ ले, बाट देखे हम। आवां हाँ बेटी, कोई बात नहीं, चल तो उड़े ही तो आना हमने। छो में ना आवे। बेटा, कोई बात नहीं, नीचे खेंच लो, देख, हाथ जोड़ूं थारा। ठीक है? तू हाथ ना जोड़े। न्यू ना करो तम, मन्ने देख डर लागे है, मन्ने यो डर है बस, तम तीनों चारों जने लड़ भिड़ के मर ना जाइयो। ठीक सै बुआ। चल, कर तू भी तैयारी खड़ी हो के ना। भाई, नू एकदम किस तरह बदल जा मेरे लिए भाभी? ए, दुख तो होवे, देख बेचारे का दुख तो उसके भी है। मैं जान लाग रही हूँ जद, उसने के बेरा कोनी, कै साल हो गए मेरी सेवा करन लाग रही। हाँ, वो तो ठीक है, फिर? किमे काम का प्रेशर हो गया शादी में, या ए तो संभाल फिर वजन कितना पड़ रहा है उसके ऊपर, दुख तो होएगा अगली का। ठीक है बुआ। हाँ, गलत ना समझो तुम उसने, बहुत बढ़िया है, संस्कारी बहू आई है अपने, इसे तो कोई ठीक से बुआ, कराऊं हूँ मैं तैयारी। बुआ, आ जाएगा मेरा काका भी, ये माला आला सूण तो करो थाम इतने। बेटा, आण दे ना तेरे काका ना, आ रहा वो रास्ता में ही दिखे। बुआ, आ जाएगा। मुहूर्त का टाइम लिकड़्या जान लाग रहा है, के बेरा कितना टाइम लाग जा। लो फूफा, ठीक से। करो। ठीक से, ध्यान रखिए अपना। मुश्किल ही रांद कटी है। उन्हें भेजते हैं इस नाड़े ते। ठीक है बेटा। आ जाओ, वो गड्डी आवाज मारा है। बस रोवे ना। ठीक से बेटा। ठीक से।